আর নোর কি রে আমার রাখি দাদা রে ঝাড়খণ্ড রে দাসা দেখি লোর কি রে বহুত মজা হলো দেখি লোর গিরে আমার আঁখি ঝাড়খণ্ডের দশা দেখি লোর গিরে আমার আঁখি আমার খেতে বাড়ি খুলল কলিয়ারি রে দাদা কলিয়ারি রে চাব আমি আমার শিবু কাকা টেকলাল Oh!
लड़के के बाद जय बाबा। इसमें मांदर वादक के रूप में और गायकार के रूप में ललका कंवर हैं और ढोल वादक में धीरेन्द्र महतो। हाँ, बहुत ही अच्छा हमारा झारखंडी संस्कृति में झारखंड की दशा को बताएं, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद इन लोग को। वीडियो कैमरा जीते।